मान हृदय छ आपणो रमेश राठोड भिया। एकच मिनिटेर माई रमेश राठोड भिया एक गुडीर पाया भांदन खाली कलर लगाडे रे तो काय को? हाव कोनी महाराज? एक गुडीर आपण आज भजन कीर्तन कररे छा, ए जागान काई तो काई थोडा थोडा प्रयत्न करन ओती ववतरा कोशिश तमार हाते माई टांगेम टांग भेळन वाते वात करताणी ए जागान मांडन डगरो आज ऊ छेई। छेई तोई तमसे भळन असो एक व्यक्ती आपणून एक सपोर्ट करेवाळो, आधार देवाळो, आपणून शेर माई मलझलन चालेवाळो आज छेई भा कतो। करन ओर नामेर एक दी शब्द। रमेश राठोड सेनार वाडगो, नातो तोडगो, नातो तोडगो, सारी नगरी वाळूती मुंडो मोडगो। राठोड भिया मारो सेनार वाडगो। राठोड भिया मारो सेनार वाडगो। ए रमणाबाई माता तारा आसुरे बहाव। मीराबाई पत्नी आज ढावले मारो, अरे ढावले मारो। जीवन भर हमना रोयना लगाडगो। राठोड सेनार वाडगो। आपणो लोकू राठोड एज भजनेर उपरेना एक पुष्पमाळा 201 रुपया काणिके रुपया माई देमाव, धन्यवाद, धन्यवाद करू छूं। रामसिंग नायक शिवराम कारभारेरी जोडी। रमेश राठोड काम करगो अध्यक्ष बणो गुडीर अध्यक्ष ए गुडी। मांडू डावेती राम रामी। रमेश राठोड सेनार। अरे माणिक महाराज ती सदा राम रामी लेवाळो। बाबू बा दक्षिणा हसन बोलेवाळो रे, हसन बोलेवाळो। ए नगरी दी नातो तोडगो। रमेश राठोड सेनार वाडगो। पवन परवीन कार्तिक तीन बेटारी जोडी। छेनी तो सुनी पडी वेरी मेला माडी रे तारी खेतवाडी। तारो कारभार केन लगाडगो। बोलू रा सेवालाल।